जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माते। त हमर साथ हवय हमर माँ ह, अउ आज हरे हरेली तिहार। त आज हरेली तिहार के बारे में हम जानथन, हमर माँ से पूछथन कि माँ, ये हरेली तिहार ला काबर मनाए जाथे? हरेली तिहार ला एक जीती मरती तिहार हरे, फर्स्ट तिहार। एमा जिए जाथे, हरेली तिहार मनाए से जिए जाथे। धान पान के फसल सब अच्छा से होना चाहिए। त हरेली तिहार में वो जो नीम के डारा हमर पहाटिया मन खोंचथे, वो काबर खोंचथे ओला? जादू टोना बीमारी के बचाव के लिए लीम डारा ला पहाटिया मन ह दरवाजा दरवाजा पे खोंचे जाथे। अउ वो जउन गाय गरवा ला वो लोंदी खवाथन हमन, वो कोन से पत्ता में खवाथे अउ ओकर से का दूर होथे? परसा पत्ता से खवाए जाथे लोंदी ला। अउ ओकर खुरहा चपका बीमारी जो भी गौ माता ऊपर आथे, वो मत आए करके पहाटिया मन परसा पत्ता ल देथे, ओला गेहूं आटा में नमक डाल के खवाए जाथे। अउ जउन लइका मन गेड़ी चघथे, त मतलब एक गेड़ी चघथे, त का आपके घर, तोहर मन के घर में चघथे लइका मन ह गेड़ी कि नंदा गे हवय? गेड़ी अभी बहुत कुछ नंदा गे हे, कोई कोई मतलब अपन खुशी के कारण चढ़थे गेड़ी। अब लइका मन बड़े बड़े हो गए हे, नहीं चढ़े। अउ कुछ जानकारी हवय त बताओ। यही सब पुराना तिहार हरे, ओला जागृत करे बर ये चीज ला करे जाथे। त ये छत्तीसगढ़ के परंपरा ला जीवित रखे बर अभी वर्तमान में जउन सरकार हे, ओमन तो कुछ काम नहीं करत, अउ जउन छत्तीसगढ़िया क्रांति सेना हवय, वो हमर परंपरा ला बचाए बर अथक प्रयास करत। त वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भाई मन ला आप का कहना चाहू? सब तिहार बार ला जागृत करना है। पुराना जो तिहार मनाते ला, अब का है? अब पहुँचथन अपन बड़ी माँ जगह, ओकर से जानना चाहबो। कुछ नहीं आए रे। बड़ी माँ, तय हा ये छत्तीसगढ़िया तिहार, जउन पहली तिहार हरे छत्तीसगढ़ के, हरेली तिहार, ओमा का का रोटी पीठा बनाए हो, का का बनाथे? हमर को अच्छा नांगर बइला, बइला भी खैर धो धुई के नांगर हे, लोहा हे, हंसिया हे, हंसिया हे, कुदारी हे, रापा हे, टंगिया हे, साफ सफाई सब ला साफ सफाई करके तुलसी चौरा मस्त, और मुरुम उरुम डाल के मस्त हूम जग दे के चीला ला बना के हूम दे जाथे। चढ़ाए जाथे। बड़ी माँ, तो जो हमर तिहार नंदावत हे, ओकर बारे में का कहना चाहू कि हमर लोक संस्कृति ला बचाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत प्रयास करत, ओकर बर आप का कहना चाहू? जागृत रहना चाहिए। छत्तीसगढ़िया परंपरा, लोक तिहार ला बचाए बर आप का कहना चाहू? अभी के वर्तमान समय में लइका मन सब मोबाइल में व्यस्त हवय, त ओला आज लइका मन ला आप का संदेश देना चाहू छत्तीसगढ़िया तिहार? लइका मन ह कलयुग आ गे, माने नहीं। वो का होथे, ऐसे कि बोल देथे। पहिली के सियान मन मस्त जोरदार मनाए जाए, जुल मिल के। जुल मिल के मस्त सबेरे से नहा लाए, नांगर वांगर सब ला धो धुआ के बढ़िया तुलसी चौरा में। हूम जग दे, तुलसी चौरा मेरा। अउ नीम डारा जउन हमर पहाटिया मन खोंचथे, वो का के सेती खोंचथे? तो संगवारी हो, इस वीडियो ला इहिंचे तक समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ माता दी।